ग्रुप कैप्टन रणजीत सिंह। बड़े थोड़े लोकें गी इस गल्ल दा शायद जानकारी बी होऐ ते उं'दे परिवार गी बी, जे उं'दे नै बड़ा घनिष्ठ संबंध हा व्यक्तिगत। ते अस व्यक्तिगत आपूं चें केईं गल्लां सांझियां बी करदे हे, पारिवारिक बी ते दूइयां बी। ते में उ'नेंगी मखौल च आखदा हा कि तुस आपूं इन्ने जिंदा दिल ओ, नांऽ रक्खी ओड़ेआ वियोगी, ते कन्नै जड़ी ओड़ेआ कंवर। कि अगला सोचदा र'वै कि तुस वियोगी ओ कि राजकुमार ओ कि ग्रुप कैप्टन ओ। ते साढ़े सांझे साहित्यिक गुरु हे वेदपाल दीप जी। उस कारण ओह् साढ़े गुरु भ्राऽ बी होई गे। साढ़ी केईं बारी ड्यूटी लगदी ही, कोई मुशायरा होऐ ते वेदपाल दीप जी गी भजाना उत्थै। ते मेरी ते ग्रुप कैप्टन रणधीर सिंह होरें दी, प्रोफेसर अपने शर्मा साहब, हां, नीलांबर देव शर्मा होर आखदे कि तुस नौजवान, थुआढ़ी जिम्मेवारी ऐ। अभिनव थिएटर नमां नमां बने दा हा, भी उत्थै इ'नेंगी ठीक ठाक पजाना। ते अपनी तरफा अस ओह् म्हेशां प्रयास करदे बी रेह्, हर बारी सफल निं होए, में मन्नना। इक बारी अस पजाया उ'नेंगी अभिनव थिएटर, ते ओह् आखन लगे, "में 2 मिंट लघु शंका होई औना।" ते जिसलै बापस आए, द्रिश्श बदली गेआ। लेकिन उ'नें जेह्ड़ी कविता सनाई, जगमोहन करा दे अध्यक्षता उस मुशायरे दी, अपनी कुर्सिया खड़ोई पे। तो इस चाल्ली दा कंवर वियोगी जी कन्नै संबंध हा। फ्ही ओह् रिटायर होइयै आई गे। सच्च पुच्छो ते बच्चें कन्नै मेरा कोई परिचय नेईं हा, कोई 4-6 म्हीने दा गै होआ। ते लौह्के लौह्के होने न। में नमां नमां क्लिनिक खोह्ल्ले दा। तुसेंगी पता कि डाक्टर दा क्लिनिक साल 2 साल ते बेरौनक गै होंदा ऐ। पर बाकी जेह्ड़े पिछले हे, उं'दे कोला में फार्मूले समझदा रौंह्दा हा कि कामयाब प्रैक्टिस कि'यां होंदी ते जेह्ड़े नाकाम होंदे, ओह् की होंदे। एह्दी बी में रिसर्च करने दे बाद गै खोह्ल्लेआ। ओह्दे च इक गल्ल मिगी एह् समझ आई ही कि जेह्ड़े शुरू शुरू दे दिन होंदे न, जिसलै बेरौनकी होंदी ऐ ते लोक, केईं डाक्टर बाह्र आइयै कोई टिक्कियां खाना शुरू करी ओड़दा, कोई पान दी हट्टी खोह्ली ओड़दा। में एह् कम्म नेईं करना। ओह् नमें नमें रिटायर होए दे हे ते में बी नमीं नमीं क्लिनिक लेदी ते केईं केईं घैंटे उ'नें आइयै ते उत्थै बौह्ना। साहित्यकार ते ऐसे गै, बड़े थोड़े गै ऐसे लोक जेह्ड़े ओरिजिनल साहित्य लिखदे हे उस जमाने च डोगरी भाशा च। परिवार कन्नै परिचय होआ ते जेह्ड़ियां गल्लां हून सना दे हे, प्रोफेसर ललित मगोत्रा होरें आखेआ कि पिता दे प्रति इस प्रकार दी श्रद्धा ते इस प्रकार दी प्रतिबद्धता दिक्खने गी बड़ी घट्ट मिलदी ऐ। दरअसल बच्चे ओह् सिखदे न जेह्ड़े मां प्यो करदे न, ओह् निं सिखदे जेह्ड़ा उ'नेंगी सखाया जंदा। ते एह् सिक्खी आए कंवर वियोगी होर। एह् जि'नें दिनें दी में गल्ल करा ना, उस दिनें च गै इक दुखद मरहला आया उं'दे जीवन च। उं'दी धर्म पत्नी गी कैंसर डिटैक्ट होआ। और उस बेल्लै कैंसर दा कोई मता इलाज बी नेईं हा होंदा। बच्चे ते लौह्के होने, लौह्के होने। ते थोह्ड़ा चिरै पता लग्गेआ ते उ'नेंगी बड़ी पीड़ होंदी ही, दर्द बड़ा होंदा हा। क्योंकि इं'दा क्रिएटिव माइंड हा, तो मेरे ख्याल च अपने किस्म दा पैह्ला प्रयोग हा। ओह् इक दिन, उ'नें दिनें नमें नमें चले हे ओह् कैसेट, बाद च आया वीडियो टी सीरीज, ते ओह् रिकार्डिंगां करियै लेआए कि पेन रिलीफ करने आस्तै किस किस्म दा संगीत होऐ, किस किस्म दी काउंसलिंग होऐ। और उं'दी कमिटमेंट इन्नी ही कि मेरे नै बौंह्दे हे, सुनदे हे, फ्ही ओह् जाइयै घर चलांदे हे। उ'नेंगी बड़ा इं'दियां बेटी ने सुनाई कविता, उ'नेंगी लगाव बी ऐ था अपने जीवन साथी कन्नै, ते ओह्दा दर्द बी बड़ा हा। पर ओह् जाहिर नेईं करदे, ते ओह् आखदे, ओह् दिल ओह्दा लाड़े आस्तै, एह् में नमियां टेपां कुतुआं थ्होइयां न। पर ओह् अपने किस्म दा पैह्ला हा, मेरे ख्याल च अजें तक हिंदुस्तान दा उस किस्म दा पेन रिलीविंग, पैलिएटिव मेजर्स, हून ते बड़ा किश होन लगी पेआ। ओह् संस्कार मेरे बच्चें च आया।